समर चतुर्वेदी ऑफिशियल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें। कुछ रिश्ते अनायास बन जाते हैं और वो आपके जीवन पर्यंत चलते हैं। या ये कहा जाए कि पिछले जन्म में जो रिश्ता जहां छूटता है, इस जन्म में वो रिश्ता उसी उम्र से चालू हो जाता है। मेरे अतिथि श्रृंखला में आज जो अतिथि आ रहे हैं, उनके साथ भी कुछ मेरा ऐसा ही नाता है। सीवान बिहार से राकेश तिवारी जी, जो अपनी दो मनपसंद रचनाओं के साथ आपके सामने आ रहे हैं। आप लोगों का प्यार और आशीर्वाद हमेशा की तरह अपेक्षित है। तो लीजिए, प्रस्तुत है सीवान बिहार से राकेश तिवारी जी। नमस्कार, मेरा नाम राकेश तिवारी है और आज हम कविता लेके आइल बनी अपन मनपसंद कविता मनोज भावुक जी के, जे हमार बड़ भाई बनी। वहाँ के कविता बा, ओकर टाइटल बा आदमी जे सहज सरल बाटे। ई कविता हमरे वालों के सुनावत तनी। अगर हमरा से कोनो भूल चूक हो जाओ तो अपन छोट भाई समझ के हमके माफ़ करी। चली कविता सुनी। आदमी जे सहज सरल बाटे, आदमी जे सरज सहल बाटे, खूब हमरा पसंद परल बाटे। छोड़ दिहले हसल ऊ उनका पर, छोड़ दिहले ऊ हसल उनका पर, जब से खुद पर नजर पड़ल बाटे। आ सुख के एहसास नइखे हो पावत, सुख के एहसास नइखे हो पावत, सुख के समान सब भरल बाटे। दुख के दरियाव से बनल बदरी, दुख के दरियाव से बनल बदरी, आँख के राह से झरल बाटे। आ भर मुँहे बात जे कैल न कबो, भर मुँहे बात जे कैल न कबो, आज हमरा पर ऊ ढहल बाटे। आ घाम त बदनाम भले भावुक, घाम त बदनाम बा भले भावुक, पाँव त छाँव में जरल बाटे। आदमी जे सहज सरल बाटे, खूब हमरा पसंद परल बाटे। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, कवि मनोज भाविक जी के एगो बहुत खूबसूरत कविता हमरे वालों के सामने लेके आइल बनी। आई सुनी कविता, रुआ लोग के उम्मीद करतनी कविता बहुत पसंद आई। कांट के साथ बा गुलाब ऐ दोस्त, जिंदगी के इहे हिसाब ऐ दोस्त। कांट के साथ बा गुलाब ऐ दोस्त, जिंदगी के इहे हिसाब ऐ दोस्त। आज तक पढ़ सकल कहाँ केहू, आज तक पढ़ सकल कहाँ केहू, जिंदगी के कठिन किताब ऐ दोस्त। हम त गुमराह होके रह गईनी, हम त गुमराह होके रह गईनी, रह गईल अब त ख्वाब ख्वाब ऐ दोस्त। आ जिंदगी के भइल रहे बीमा, जिंदगी के भइल रहे बीमा, होत बा लाश के हिसाब ऐ दोस्त। प्यार के बीज कैसे अंकुरेला, प्यार के बीज कैसे अंकुरेला, के दी ई प्रश्न के जवाब ऐ दोस्त। प्यार के खातिर त सच्चा दिल चाही, प्यार के खातिर त सच्चा दिल चाही, अब त उतार द तू ई नकाब ऐ दोस्त। बहुत बहुत धन्यवाद रुआ लोग सबके। अगर हमार कविता रुआ सबके पसंद आई होखे तो ये चैनल समर चतुर्वेदी जी के लाइक करी, शेयर करी और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद। समर चतुर्वेदी ऑफिशियल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें।